कबीर दर्शन संत का बड़े भाग से पाय। जो सजावे सूली की, बा कांटे ही टल जाय। कबीर दर्शन संत का सायब आवे याद। बो ही घड़ी सुक्यारती बाकी की बकवाद। हो, सब संतन को डंडोवत बंदगी, अपनी अपनी ठौड़। शब्द विवेकी पारखूं तो सिर माथा रा मोड़। ओहो। आज हमारे घर राम जी, ओ सायब घर आया। आज हमारे राम जी, ये संतन घर आया। मंगलाचार चारों दिवस भया, आनंद बरसाया। हे मंगलाचारी चारों दिसी भया, हे आनंदी बरिसाया। ओ आज हमारे घर ओ राम जी। ओ चौके पुराऊं मोतिया, कस चानन लगाऊं। ये चौकी पुराऊं जी मोतिया, ये घसी चंदनी चढ़ाऊं। पांच पदारथ पोय के फूलमाल बनाऊं। ये पांची पदारथी पोय के फूली माली बनाऊं। ओ आज हमारे घर हे राम जी। ओ तन मन धन करूं वारणा, प्रदक्षिणा दीजो। तन मन धन करूं वारणा, प्रदक्षिणा दीजो। शीश हमारो ले के निस रावल कीजो। हे शीश हमारो ले के निस रावल कीजो। आज हमारे घर राम जी, हे संतनी घरी आया। मंगला तो चारों दिवस भया, हे आनंदी बरिसाया। हो आज हमारे हे राम जी। मत पीजो। भाव भक्ति कीजो प्रेम से, हे रसी मत पीजो। ओ सेवा वंदन आरती हरि भजन लावा लीजो। हे सेवा वंदन आरती हरि भजन लावा लीजो। हो आज हमारे हे राम जी। भाग हमारा है सखी, सुख सागर में नहाया। भाग्य हमारा वो है सखी, सुख सागर में नहाया। दादू सन दर्शन भया, भेट्या त्रिभुवन राया। दादू सन दर्शन भया, भेट्या त्रिभुवन राया। आज हमारे राम जी संतन घरी आया। मंगला तो चार चारों दिवस भया, आनंदी बरिसाया। ओ आज हमारे हे राम जी। बोलो राम जी महाराज की जय हो। जगदम्बे मात की जय हो। दादू जी महाराज कहे, आज हमारे घर राम जी साहेब घर आया, मंगला चार चारों दिशों में भई आनंद बरसाया। चौक पुराऊं मैं गज मोतियां घस चनण लगाऊं, पांच पदार्थ पोय करके फूलमाल बनाऊं। बोले, आज मारो औ दिन भाग्य है, कोई राम जी का बंदा, कोई संत है जका मारे द्वारे पधारिया। और दरियाव जी महाराज फरमावे कि भाई, कोई चोखा संत महापुरुष या कोई राम जी का प्यारा बंदा भगत कोई अपने द्वारे पधारे तो आपां वांका दर्शन करां तो दर्शन के आडा सहस पाप। यानी संतां का आपां चोखां का दर्शन करां तो ही आपणा सैकड़ों पाप है जका दूर हो जावे। और दर्शन करने के बाद में प्रसंग यानी बांऊं आपां हरि चर्चा करां तो आपणा लाखों पाप है जका दूर हो जावे। दर्शन प्रसंग के बाद में आपां के बांके शब्द को प्रभाव पड़े और आपणे मुंडे राम जी को नाम निकले, आपां राम राम शुरू कर देवां तो आपणा करोड़ों पाप है जका दूर हो जावे। ई वास्ते फरमावे, दर्शन आडा सहस पाप, प्रसंग के आडा लाख, सुमरण के आडा करोड़ है अर जन दरियाव की है साख। तो दादू जी महाराज के आज असीम कृपा राम जी की हुई है कि साक्षात परमात्मा ही मारे द्वारे पधारिया। तो के तन मन धन करूं वारणा, प्रदक्षिणा दीजो, शीश हमारो ले करके नौछावर कीजो। आपणे द्वारे कोई संत पधारे तो आपां बांने देवां कांई? देने को मतलब है कि भाई सत्संग में जाओ, चाहे हरि चर्चा हो, चाहे कथा हो, और चाहे कोई संतां को स्थान हो। आ दुनिया क्यों जावे बठे? ई वास्ते तो जावे कि भाई आपणो कीं हुधार हो जावे, यानी आपां में कीं की बुराई हुवे नी जकी छूट जावे। तो आपणे घरां कोई महापुरुष पधारे, संत पधारे, तो महात्मा कहे भाई बा दान दक्षिणा भेंट चादर है नी, बा तो एक अलग चीज है। खाली ये चीजां देर आपां मन में होच ल्यां कि भलो हो जाए ना। बे आपणे द्वारे आया तो एक दो कीं आपां में कमी है नी, जकी बांके चरणां में नाख दियो कि महाराज ओ ईंने थे ले जाओ। तो बा कमी आपणे दूर हो जाए ना, जद आपणो भलो है। आपां कोई डॉक्टर कन जावां तो कुछ न कुछ प्रॉब्लम को समाधान कराण के वास्ते ही तो जावां। ई प्रकार ही महात्मा के तन मन धन करूं वारणा, प्रदक्षिणा दीजो, शीश हमारो ले करके थे नौछावर कीजो। वो अभिमान को शीश है। और हे गुरु महाराज, आप ई शीश ने ले जाजो, जको हगळा ऊं मोटी गड़बड़ करण आळो ही है। क्योंकि भक्ति भाव के मायने कोई रिप्या पैसा, अमीर गरीब, फूटरो भूंडो, छोटो मोटो, ओ कोन चाले, ना कोई आ शर्त है। भक्ति भाव में एक ही चीज है कि भाई अभिमान नहीं होणो चाहिए, चाहे भले अमीर है बो ही राम राम करने को अधिकारी है, और चाहे गरीब है तो भी अधिकारी है, घमंड नहीं होणो चाहिए। ए वास्ते के भाव भक्ति कीजो प्रेम से, और रस इमरत पीजो, सेवा बंदन आरती जणा थे हरि भज लावा लीजो। राम राम करने करने में फर्क है कि एक तो धाप्योड़ा हो जो मांय पड़ पड़ राम राम करां, एक प्रेम हूं राम राम करां। भाई आपणे कोई घरां आवे, एक तो आपां भी प्रेम हूं सेवा करां, आदर सत्कार करां। आगलो हमजदार ओळख लिया करे कि ओ एक तो आपां आया जणा राजी हुयो है कि धाप्यो है। यदि कोई घरां आवे, आगलो राजी हुवे नी, तो बीं सेवा करण आळे बींको फल है। अर बो इयां धाप्योड़ो है कि कणा जावे, करां फेसबुक खोलां, कोई यूट्यूब खोलां, हमज लेणो कठी लेणा देणा कोनी है। भाई अपणे माता पिता मान लियो, दादा दादी मान लियो, एक तो बां थाळी मांय मिर्च रोटी है तो आपां ले जार कां, ले दादी ये जीम ले, तो बा मिर्च है जकी इमरत बराबर। और एक थाळी के मांय हीरो लेर जार के ले गिड़ ले, पीछे पीछे पड़ पड़ करे, पड़ जागी खार, तो वो हीरो ही बींके तो जहर है। अब घणो ही वो मिर्च ना हो तो घणो ही ताकत आळो है, चोखो भी है, पण बा हाथे छाप यान की ठोक देवे नी, जणा वो कार कीं कोनी करे। तो सेवा करां ना तो भी सेवा के मांयने प्रेम भाव होणो जरूरी है। जठे प्रेम है बठे परमात्मा है, और परमात्मा है तो बठे ऑटोमेटिक सब चीज की व्यापकता है। एक सेठ जी हा, सेठ जी हा जणा बांके कांई एक दिन शाम को टाइम हो, बैठा जणा लक्ष्मी जी दर्शन दिया, और दर्शन दिया सेठां ने कियो, सेठ जी अब मैं थांके घरां रेवां को, काले शाम का मैं थांको घर छोड़ र अठूं जाऊं, आपणो और अब थांको मेळ अता दिन को ई हो। अब थांटा लिछमी जी केवे मैं जावां जणा पछे मोटा मोटा ने पसीनो आंडो। हेठ जी हाथा जोड़ी करे हो, थे जाओ कियां, म्हारी गलती कांई होगी? अर कोई गलती होगी तो ही हुधार दूं, पण थे म्हारो घर छोड़ मत जाओ। जे थे जांता रहो तो गाम में म्हारी कांई वैल्यू रही? लक्ष्मी जी सेठां ने कहे, देखो सेठ जी, ओ रहणो करणो म्हांके हाथ में कोनी है, म्हाने तो वो भगवान आदेश देवे नी, म्हे तो बता ई दिन रिया करां। अर अब म्हाने भगवान आदेश दे दियो कि थांके घरां हूं जाणो, ई वास्ते मैं थाने पहली आ सूचना दे दी, काले शाम का मैं थांडो घर छोड़ जावांला। अब हेठ जी घणा बे हाथा जोड़ी करण ढूक गया, जणा लक्ष्मी जी कियो, ठीक है सेठां, अब देखो जावां जका तो 100% जावां, पण मैं थाने एक चीज देऊं, थे म्हार कनूं एक वरदान मांग लीजो जो हूं थाने वो दे दूं। अब हेठ जी कियो, ठीक है, जणा मैं म्हारा घर परिवार का पूछूं भाई। लक्ष्मी जी कियो, ठीक है, 24 घंटा को टाइम है, काले ई टाइम का मैं पाछी थाने दर्शन दूं नी, बी टाइम थे एक वरदान मांग लीजो, जरूर वो वरदान थाने मैं दूं। सुबह दिन हो गयो, आ सेठ जी चार लड़का, चार बां लड़कां की बहुआं ही बींदणियां, सेठाणी। हगळे परिवार का भेळा करिया। और सेठ और सेठाणी केवे, भाई आपां तो अब नी तो ही बूढ़ा होगा, अब है नी, हारो बारो टाबरां को और बींदणियां को ही है। जो अब फालतू में आपां ने चाहे कोई चीज चोखी लागे तो बींको कोई मतलब कोनी, क्यों आपां मांगां अर ए नाराज हो जावे जणा। हेठ जी बां चारां बेटां ने कहे, देखो भाई, लक्ष्मी जी मने दर्शन दिया है, कियो है कि हूं काले थांको घर छोड़ जाऊं। आज शाम का लक्ष्मी जी आपणे घरों जावेला, पण बे जावता करता एक वरदान देर जावेला। ई वास्ते थे थांका चारूं है जका सलाह कर मने बता दियो कि लक्ष्मी जी कनूं मांगणो कांई है। चारूं बेटा इशारा कर दिया कि म्हांका नूं तो ए होम मिनिस्टर है नी, ए ते ए कह दिए नी जी म्हाने मंजूर। हेठ जी बां चारूं बहुआं ने बींदणियां ने बुलाई के बेटा, हगळा ऊं मोटी ने कियो, तू बता कि लक्ष्मी जी कनूं कांई मांगूं? मोटोड़ी बींदणी के, पिताजी, म्हारो कहणो मानो नी, जणा लक्ष्मी जी ने कहिजो म्हांके तो घर होने हूं भर दियो और पछे पधारो भले। क्यों कन्ने घर भर्योड़ो होनो हो नी, पछे आपणे लक्ष्मी जी की जरूरत है। सेठ जी कियो, ठीक है। दूसरा नंबर वाली बींदणी ने कियो, बेटा तू बता। बा कियो, पिताजी, म्हारो कहणो मानो जणा तो खाली घर केन मांगो, आपणे वो खेत है 50 बीघा, कहिजो बीं में हगळे मांय गोदाम बणार भर दिए। जो हात पीढ़ी तांई मौज करां। अब ई टेम के मायने सेठ जी कियो, ठीक है। तीसरा नंबर की बहू बीने के, बेटा तू बता। बा के, पिताजी, म्हारो कहणो मानो नी जणा लक्ष्मी जी ने कह दीजो कि भले होनो नी हुवे तो कीं बात कोनी, पण म्हांके तो ओ घर है नी, ओ पूरो ही धान ऊं भर दियो जको जीवता रह्या जद रोटी तो जीमां ज्यूं। वे तीनूं बींदणी आप आपको जियां जियां विचार हो बियां बता दियो। सबूं छोटी बहू हुई, बीने बे सेठ जी पूछे के बेटा तू भी बता दिए। बा कियो, मैं कांई बताऊं, हगळा ही म्हारूं मोटा ही मोटा, ए कह दियो जकी ठीक ही है। अब बा सबूं छोटी जकी गुरुमुखी ही, बा समझदार ही। सेठ जी बीने के, नहीं, बताणो तो पड़ी, मांगूं तो मैं, म्हारी इच्छा वे जी, पण थाने पहली केवणो पड़ी। बी टेम बा सबूं छोटी बहू है जकी के, पिताजी म्हारो कहणो मानो नी, जणा ना तो कोई होनो चांदी मांगणो, ना कोई रिप्या पैसा, धान धन मांगणो। क्यों के लिछमी जी कोनी रहे, जणा कठे तो होनो रहे, कठे धान रहे, ए तो हगळा लिछमी जी के लारे रिया करे। अब लक्ष्मी जी जाए जणा कोई होनार लारे थोड़ी रेवे। सेठ जी के, जणा कांई मांगूं? म्हारो कहणो मानो जणा लिछमी जी ने कह दीजियो, म्हांके तो परिवार के मांयने आपस में प्रेम रहणो चाहिए। क्यों के एक दो के दुख आवे नी तो हगळा के आपस में प्रेम होवे जणा मिलजुल बी दुख ने पार पटक दियो। प्रेम नी वे नी परिवार में, धन कतो ही वे तो कोई मतलब कोनी। प्रेम होणो जरूरी है साथ में, फेर जिंदगी जीने को अलग ही आनंद है। थे तो कह दीजियो, म्हांके तो परिवार में प्रेम रहणो बस। सेठ जी कियो, भाई बात ही ठीक है, आपां होनो चांदी मांग ल्यां, ए चारूं पांचों रोजीना ठोकीजे, मोर होठ खावे तो कांई मतलब होने चांदी। कम से कम प्रेम रेवे जणा बैठ रताई तो करे, आपस में दुख सुख तो जाणे। अब शाम का लक्ष्मी जी दर्शन दिया सेठां ने, के सेठ जी मांगो थांके मांगणो जी, टाइम होगो, मैं जावां। सेठ जी लक्ष्मी जी ने कहे, थे तो म्हाने कोई रिप्या पैसा, धन दौलत, माल खजाना कुछ नी जोईजे। म्हांके तो म्हे 10 प्राणी हां, चार बेटा, चार बहुआं, दो ही मैं। म्हांके दसां के चाहे घाटो हुवे, नफो हुवे, चाहे कतो ही दुख हुवे, चाहे कतो ही सुख हुवे, म्हांके हमेशा आपस में प्रेम रहणो जोईजे। कदेई म्हांके प्रेम कम नी होणो जोईजे। ओ वरदान दे दियो और भले ही थे पधारो। लक्ष्मी जी के, सेठां, मांगणो जरा और ही तो मांग लियो। सेठ जी ना, मैं तो ओ ही मांग। लक्ष्मी जी पाछा घर के मांय जाण ढूक गया। सेठ जी के, थांके टाइम होगो नी। कियो, टाइम कांई होगो? थे इयान की चीज मांग ली, अब म्हांके जाणो ही हाथ कोनी। क्यों के थे मांग्यो प्रेम, और प्रेम मांगी बठे राम जी रही, राम जी रही जठे म्हाने ऑटोमेटिक ही रहणो पड़ी। अबार भले आपां कलेक्टर ऊं दुश्मनी वे, अर प्रधानमंत्री आपणे घरां आजे नी, तो बे कलेक्टर साहब ने पहली आणो पड़े चेकिंग करने। तो जठे राम जी आ जावे नी, बठे आठ सिद्धि, नौ निधि, 33 कोटि देवता सब हाजर रेवे, मौजूद रेवे, कोई न्यारा रेवे ही कोनी। और राम जी कठे रेवे? प्रेम भाव रेवे नी, बठे राम जी रेवे। प्रेम नी है, बठे अपने में ही राम जी कोनी है। मीराबाई के मन में प्रेम हो तो आज नाम चले। कर्माबाई के मन में भगवान के प्रति, राणाबाई, वीरेबाई, अमनाबाई, अनंत संत हुया। बांके मन में भगवान के प्रति प्रेम हो ना, जरा बांके अरस परस परमात्मा रेवता, राम जी रेवता। ई वास्ते फरमावे, भाव भक्ति कीजो प्रेम से, रस इमरत पीजो, सेवा बंदन आरती हरिभज लावा लीजो। भाग हमारा है सखी सुख सागर में नहाया। आपणा चोखा भाग है जको नर नारायण कीधे अतो अनमोल मिनखा जन्म देर भगवान आपां ने संसार में भेज्या है। ओ मिनख जमारो कोई छोटी चीज कोनी है। 33 कोटि देवता, रामचरित मानस में आवे कि 33 कोटि देवता भगवान ने प्रार्थना करे कि म्हाने मिनख जमारो दियो जको म्हे कांई कोई जीवां की सेवा करां, राम राम करां। ई मिनख जमारे ऊं तो महापुरुष बण्या, ऊं ही देवता बण्या। ए जका भी देवता है नी, ए सब मिनख जमारे ऊं काम चोखा करिया नी, जणा आंने देवता को पद मिल्यो। तो आपां ने मिल्यो है, महात्मा के ज्यादा नी हुवे तो कीं कोनी, पण कम कम थोड़ो थोड़ो भलो तो करणो ही है। और मिनख को तो फर्ज ही ओ ही है, आदमियां की कथा हर करे। जठे भी गांव हुवे तो कथा जीव हर करे, कुत्ता हगळा है जका घर देख आसरो लेवे, कोई गायां है तो भी घर हुई जठे बे ऊभी रहे, क्यों बांने हर रिया करे कि ओ मिनख है नी, घरूं बारे निकले तो आपां ने कीं न कीं दी। हैं? आदमी के कई चीजां लागू हुवे। 84 लाख जूणी है, ईंके मांयने मिनख है जको सर्वश्रेष्ठ और सर्वोत्तम जूणी है। मिनख को हगळा जीव आशा करता रिया करे। कोई भूखो जीव है तो मिनख ने देखे जणा मन में भी इच्छा हुवे कि वो आपणी सेवा करे, आपणी रक्षा करे। तो आपणो फर्ज है, बी फर्ज को आपां ने पालन करणो है। करे देखिया कि कुत्ता है जका एकला ही भेळा होर कठे कॉलोनी बसा ली। बाकी ये न्यारा भेळा होर बसावे तो बम्बई हूं मोटो शहर बसा जी। एर पग कोनी जे मांय, पण खावे कांई? जरा आंने मिनखां को हारो लेणो पड़े। तो ई वास्ते मिनख की जिम्मेदारी है माता पिता की सेवा करना, बड़ा बुजुर्गों की सेवा, कोई जीव की सेवा। और दादू जी महाराज का शिष्य वाजिंद जी हुआ, वे वाजिंद जी कहवे कि भूखो दुर्बल देख मुंह मत मोड़िए, जे साईं दीवी पूरी तो आधी को तोड़िए। आधी की भी आध आधी की कोर रे, हरिया बाजिंद अन्न सरीखो पुण्य जगत में नहीं है कोई और रे। राम जी आपां ने हाफती रोटी देवे, आपणो फर्ज है कि भाई कोई आधी रोटी सेवा में देवां तो ही देवां। अब कोई कहती म्हारे परिवार मोटो, आधी नहीं दे सकूं, तो कहे पाव भाग दे दियो। अब कोई कहे पाव भाग भी नहीं दे सकूं, तो कहे रोटी की तो कोर तोड़ दीवे तो ही बीको पुण्य है। यार अन्न जियान को पुण्य संसार में कोई दूजो को। बलराम जी महाराज की जय हो। जगदम्बे मात की जय हो। कूलर चाले जण आवाज गूंजे, कूलर चाले, गर्मी घणी है। सब ने राम राम, दादू राम से। हे प्रेम बिना धीरज नहीं, बीरे बिना नहीं बैराग, बिन सतगुरु मिटता नहीं मन मनसा रा पाप। प्रेम न बाड़ी नीपजे, प्रेम न हाट बिकाय। जो राजा प्रजा के चाहिए बो सिर सांटे ले जाय। हे संत समागम होई, दिन जारे वो संत समागम होई। जारे वो संत समागम होई, दिन जारे संत समागम होई। जारे विघ्न न व्यापे कोई, जारे विघ्न न व्यापे कोई, दिन जारे संत समागम होई। ओ 68 तीरथ संतों रे चरणा, सर्व देवता रे। 68 तीरथ संतां रे चरणा, सर्व देवता लारे। आ राम निरंजन राय पधारे। राम निरंजन राय पधारे। आओ साधु आवे द्वारे वो। साधु आवे द्वारे, दिन जारे संत समागम होई। जारे विघ्न न व्यापे कोई, जारे विघ्न न व्यापे कोई, दिन जारे संत समागम होई। में अंतर नाही। ए साधु राम एक ही कहिए, तामें अंतर नाही। आ राम निरंजन राय पधारे। राम निरंजन राय पधारे। आओ साधु आवे द्वारे वो। साधु आवे द्वारे धिन जारे संत समागम होई। जारे विघ्न न व्यापे कोई, जारे विघ्न न व्यापे कोई, धिन जारे संत समागम होई। आओ सत री संगत तुम निसदिन करियो, जे कोई शरणे आवे। ए सत री संगत तुम निसदिन करियो, जे कोई शरणे आवे। आ रामदास संतों री कृपा, रामदास संतों री कृपा। आओ साधु राम मिलावे वो। साधु राम मिलावे धिन जारे संत समागम होई। ए विघ्न न व्यापे कोई जारे। विघ्न न व्यापे कोई धिन जारे संत समागम होई। बोलो राम जी महाराज की जय हो। जगदम्बे मात की जय हो। रामदास जी महाराज फरमावे, धिन जारे संत समागम होई और जारे विघ्न व्यापे नहीं कोई। 68 तीर्थ संतों के चरणां, सर्व देवता लारे। राम निरंजन राय पधारे, कोई बड़ साधु आ जावे द्वारे। धिन जारे संत समागम होई, जांके विघ्न व्यापे नहीं कोई। कि भाई संतों की समागम, चोखी जगह उठणो बैठणो, और जो सत्संग है, आ ई जीवन को सार है, क्योंकि कोई भी कुसंगत कर बुरे मार्ग में चल्यो जावे, तो सत्संग एकमात्र यान की है जकी बिने पाछो बुरे मार्ग हूं चोखे मार्ग में लिया। सत्संग क्यों करणो? सुधार के लिए। कपड़ो मैलो हुवे और बी मैले कपड़े ने आपां पाछो धोवां नी, जण बीका दाग मिट जावे तो वो पैरणे योग्य बण जावे। आपणे भी विभिन्न प्रकार की विषय वासना, कुकर्म, पाप कर्म, आंको दाग लाग जी, मैल लाग जी, तो आने धोणे के वास्ते महात्मा के संतों की समागम। एक अजामिल जियान का पापी हा, बड़ा दुष्टी, और एक संतां की समागम यान को शब्द मिल्यो कि बांको जीवन सुधर गो। और आज चाहे भागवत कथा हो और चाहे भगतमाळ हो, सब जगह अजामिल को प्रसंग आवे। बड़ो क्रूर, दुष्टी, पापी, अपराधी और ना-ना करे जका कुकर्म सब करतो। और साधु संतां की तो करे छिया ही कोनी पड़नी तो। अर ना कोई घरां जावता। एक बार कोई संतां की मंडली आई तो अजामिल के गांव के मायने गया, जणा गुवाड़ में कोई ने पूछ्यो कि भाई म्हाने कोई इयान को भगत हुवे जको संतां की आव आदर सेवा करण आलो, बियान को घर बताओ जो म्हे कोई भोजन पाणी जीमां। तो हामां कांई बे कोई मशकरा, बे कियो हादुड़िया ने अजामिल आलो घर बताओ। जो ओ चांदणो कर जी, घणा दिन हुया गयो रोटियां खाता ने फिरता फिरे। अब वो ही तो इशारो करियो हाथ रो, कियो ओ हामो दिखे नी, ओ घर म्हांके तो गाम में हगळा हूं मोटे भगत को है। और वो भी दुष्टी पापी अजामिल को घर। अब संतां ने तो ठा कोनी, बे हीधा गिया घरां। मौको यां को मिलियो कि बी दिन अजामिल घरां कोनी। पर जो अजामिल की स्त्री ही अर्धांगिनी, बा बड़ी गुरुमुखी ही। संतां ने आयोड़ा देख्या, बड़ी खुश हुई, भगवान ने बार-बार धन्यवाद दे, भगवान, ई घर में आया के बाद में मने तो पहली बार आं महापुरुषां का दर्शन मिले। आव आदर प्रणाम करियो, महाराज के आसन लगायो, बैठाणिया, चोखो बणायो भोजन और भोजन परूसियो। अबे संत है जका जीमणा शुरू हुया, क्यों बे जीमे जद साधु संत तो जीमे जणा बे पहली भाई भगवान के भोग लगाणा और बे आपको भगवान ने याद करणो और बे तो दस्तूर तो करे। अब अजामिल के घराली है जी डरे रे, ए यान का तंत्र मंत्र करे, वो जद दुष्टी आएगो तो ए थालियां बीचे ढुलाई। अजामिल के घराली कहवे के महाराज, ए थांका मंत्र ए नी, ए अबके शाम वाले भोजन में आते ही कर लीजो। अरे तो भाई, म्हे तो साधु लोग हां, बी राम जी की कृपा हुई, जणा म्हाने भोजन मिलियो, जो बी परमात्मा का कम कम गुण तो गावां। बापजी, थाने ठा कोनी ओ घर कुण को है? अर अब काठी भात नाके पर आयोड़ी, अब क्यों भूंडी लगाओ? थे दे जीम लियो, जो अब वो आई तो की लपड़ा आली बात कोनी। अर नी जीम्या पहली आएगो तो मने इयां लागे कि थाने आधा भूखा अठूं काढ। बे साधु संत कहे तो घर कुण को है? क्यों थे इयां करे हुणियो कांई अजामिल? क्यों हुणियो कांई हो, वो तो मुंडो ही कोनी देखे, यान को पापी है, क्यों बींको ही वो घर है। बे हगळा साधु कह रे, इयां कियां हुआ? मैं तो गुआड़ में पूछ्यो भगत को घर, क्यों कोई गांव वाला मसकरी करी है थामे। अबे संत भोजन करने के बाद में विचार करियो रे, देखो यान को अपराधी, घरां यान की लिछमी। आपां घरां आया हां, आपणी सेवा करी है तो आपणो फर्ज है, चाहे वो कतो ही अपराधी है तो बीने पाछो हुए मार्ग ल्याणो। संत परमार्थी मान्या जावे। संतां को काम एक ही वे, संसार ने रस्तो दिखाणो, मार्ग दिखाणो। खाली मात्र कपड़ो पहर लेणो, आश्रम बणा लेणो और मौज मस्ती करणी केवल संतां को उद्देश्य कोनी है। आ दुनिया रस्तो भटक जावे तो बीने पाछी सही राह दिखावे, वो संतां को काम है। और पहले वाला संत चाहे खुद का प्राण गमा देता, बाकी हमेशा जीवां को भलो करता। अब बे संत बीने कहवे घराली ने कि भाई अब देख, मैं थारो अंजळ जीम्यो, म्हांको फर्ज है, मैं थारे धणी ने समझाऊं। बा घराली के बापजी थे आज तो इयां करो, भोजन कर पधारो, अब करे मौको मिली जणा थे ओरूं आजियो, पण देखो बीने कीं कोनी हुधारणो है, बो कोनी हुधरेलो। बे संत कियो, तो ही तू बता म्हाने कांई करणो? कियो ईंके संगलो है जको माड़ो है। ईंकी ऊठ बैठ है नी, बा माड़ा आदमियां का हाथे है। जे बा ऊठ बैठ हाथ आली ईंकी छूट जावे नी, तो मने पूरो भरोसो है कि वो हुधर जावे। ईंकी बा कुसंगत थे छुड़ा दियो नी, तो महाराज मने न्याल कर दियो। महाराज कियो, ठीक है, म्हे अबके थारे पाछा आवां। महीने 2 महीने हुयो, अर बा साधुआं की मंडली घूमती पाछी आई, अजामिल के घरां गया, बी दिन अजामिल अर बा मंडली हगळी बे तामसी खान पान अर मद मदिरा सब कार्य करार बैठा हगळा भेळा हुया। संतां ने देख यार हगळा कोई हंसे, कोई मस्करा करे, कोई कीं करे। अब ई टेम में बे महात्मा जी अजामिल ने बुलायो कि भाई ये काम है, तने मैं बात कहूं। अजामिल आयो, बे जका मंडली आला भी हाथ आला बे भी हाथे आया। बी टेम में महाराज बाने कह रे, थे आंतरे रहो, म्हांकी अर ईंकी पर्सनल बात। बे हाथ आला कहे, म्हे तो चाहे सुख हो और चाहे दुख हो, घाटो हो और चाहे नफो, हगळा हाथे ही रिया करां। बे साधु कह रे, म्हांकी बात है जकी पर्सनल है, हगळा ने बताण की कोनी है। अजामिल बाने कियो, भाई लागे कांई है, थे थोड़ा आंतरे रह ए महाराज मने कही जकी हूं थाने आर पाछी बता दियो। वो अजामिल आयो महाराज कने, महाराज बींके कान में कियो, कोई ने कहणो कोनी। कियो बापजी कोनी कहूं, अब बता दियो। कियो बता दियो भाई, आ ई बात है, बस कहणो कोनी रुआ। ए महाराज, आ कांई बात है? अरे बात ही आ ई है, कोई ने कहणो ही कोनी। थोड़ी देर माथो लगायो, माथो खराब होयो, कहेगा हादू है। वो पाछो आपका यार दोस्तां कने बैठ्यो, बे उडीके ही हा। बे कियो, अब बता महाराज कांई कियो? कियो महाराज कियो कोई ने कहणो नी। अरे कोई ने नी कहणो तो गांव वाला ने कोनी कहणो है, आपां तो खास दोस्त हां, म्हाने तो कही। अरे तो महाराज मने कियो कहणो ही कोनी, कियो आज थारे महाराज माऊं बत्तो होगो। हैं? अठे सुख में दुख में एनी टाइम हाथे रेवां, जका ने तू कोन केवे, आज थारे पहले दिन घरां यार, ए महाराज तने प्यारा लागण दूंगा। वो हाथ जोड़े रे, थाने केऊं कांई, महाराज मने कियो कोई ने नी केणो। साथ आळा केवे के देख ले, लास्ट बार चेतावणी देवां, महाराज कियो जकी बात बता, नी तू थारे अर मैं म्हाके। और शब्द ई वास्ते ही तो दियो, बा दुष्टियों लारो छुटाण खातर। अजामिल के थे कीं कर दियो भले, मने महाराज आ ई कियो कोई ने केणो नी। अर ठोकीजिया, रोई के, रोई के, लड़ लड़ार आपका बेबटू गी परा गयो। देख, आज के बाद में म्हाको नेड़ो ही मत आई, तू म्हाऊं गयो और मैं थाऊं गया। अब दुष्टी अर बे पापी अर बे कुकर्मी नेड़ा आणा बंद होगा धीरे धीरे, धीरे धीरे। करे कांई, घरां ही बैठो, घरां काम करे। फेर एक बार संतां की मंडली आई, अजामिल के घराली पगां लागी, बापजी, 50 परसेंट सुधार हो। अब वो कोई के हाथे कोन जावे, गलत काम भी कम करे। पहले महीनो गलत करतो 30 दिन महीने में, तो अब 15 दिन। अब थे औरूं कृपा कर दियो कि भाई अब कृपा तो राम राम करियो, कि ओ राम राम करे कोन। संत आशीर्वाद दियो, थाके राम कृपा औलाद हुवे नी, टाबर हुवे, बीको नांव तू भगवान पर कोई नारायण नांव राख दी। जो ओ टाबर ने आखो दिन रमाय बुलाय नी, नारायण, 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 जरा कांई के साबण पाणी मिलार कपड़े पर रगड़तो रेवे नी, जरा ऑटोमेटिक मैल है जको उतर जावे। तो ये नाम को वो चिंतन करे नी, हैबिट पड़ जाए कि जीभ है जीभ भगवान का लुणन ढूक जाए। और नारायण, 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 नारायण करता, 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 करता इनकी सुरता लाग जाए। तो एक बेटे को जन्म हुयो और महापुरुषां के कियोड़े के अनुसार नारायण नाम राख्यो। तो आज भी केवे कि भाई नारायण, नारायण करता अजामिल है जको भी तिरगो। तो और सत्संग को प्रभाव। जरा के दिन जारे संत समागम होई, जाके विघ्न व्यापे नहीं कोई। तो फरमावे, साधु राम एक ही कही, एतां बिच अंतर नाई। अरे दर्शन किया सर्वे दुख जावे, भक्ति उदय घट माई। धिन जारे संत समागम होई, जाके विघ्न व्यापे नहीं कोई। सत री संगत तुम निस दिन करियो, जे कोई शरणे आवे। रामदास संतों की कृपा, ए साधु तो राम जी मिलावे। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। तरवर सरवर संत जना चोता बरसे मेह। कबीर परमारथ के कारणे तो चारां धारी देह। तरवर फल को नहीं बके, नदी न संचे नीर। परमारथ के कारणे कबीर संत जन धरे शरीर। हे बंदा ने वो बलियारी वो राम तेरे, बंदा ने वो बलियारी। बंदा ने बलिहारी राम तेरे, बंदा ने बलिहारी। आ सोबत किया वो परम सुख उपजे। सोबत किया वो परम सुख उपजे। आओ बातां वो कहते तुम्हारी वो राम तेरे, बंदा ने बलिहारी। सोवत, दर्द बहान अति भारी। उठत बैठती जागत सोवत, दर्द बहान अति भारी। आ दुनिया से फारिग होय बेटा। दुनिया से फारिग होय बेटा। और आई गई वो कछु न्यारी राम तेरे बंदा ने बलिहारी। आ सोबत किया वो परम सुख उपजे। सोबत किया वो परम सुख उपजे। आओ बातां कहते तुम्हारी वो राम तेरे बंदा ने बलिहारी। आओ निर्मल ज्ञान ध्यान गुण निर्मल, निर्मल दृष्टि वो जारी। निर्मल ज्ञान ध्यान पुनि निर्मल, निर्मल दृष्टि जारी। निर्मल नाम रटे निसवासर। निर्मल नाम रटे निसवासर। आओ निर्मल गति मति सारी राम तेरे बंदा ने बलिहारी। सोबत किया वो परम सुख उपजे। सोबत किया वो परम सुख उपजे। आओ बातां कहते तुम्हारी राम तेरे बंदा ने बलिहारी। आओ, अपने आप केवे वो नहीं परगट, ऐसा बड़ा वो विचारी। अपने आप केवे नहीं परगट, ऐसा बड़ा रे विचारी। सुंदर दास रेवे किम छाना। सुंदर दास रेवे किम छाना। आओ जिन घट भयो उजियारी राम तेरे बंदा ने बलिहारी। सोबत किया वो परम सुख उपजे। सोबत किया वो परम सुख उपजे। आओ बातां कहते तुम्हारी राम तेरे बंदा ने बलिहारी। बोलो राम जी महाराज की जय हो। जगदम्बे मात की जय हो। सुंदरदास जी महाराज फरमावे, साईं तेरे बंदों ने बलिहारी कहे। भगवान, आपका जो बंदा है, यानी जो भगवान का भगत है, बां भगतां ने बलिहारी क्यों है? कि ई धरातल, इस संसार के मायने लोगां ने जगाणे वास्ते, चेताणे वास्ते, बुरा कामां ऊं निकाळण के वास्ते बे धरातल पर आया। कबीर साहब फरमावे कि तरवर सरवर संत जनां अर चौथा बरसे मेह। कबीर परमारथ के कारणे चारां ही धारी देह। कि चार चीजां हमेशा परमार्थी हुया करे, ए दूसरे को भलो करण वास्ते ही तो प्रगट हुए। तरवर यानी पेड़ पौधा। देखो कबीर साहब जियां का महान संत जका सबूं पहली स्थान लियो पेड़ को, कि रूंखड़ो है नी, ओ जनजीवन के लिए, ई धरातल के लिए सबूं पहलो परमार्थी है पेड़। इने संतां के बराबर मान्यो है। ओ प्राणवायु, मेन ऑक्सीजन देवण आळो ओ ही है, ओ रे ही नी जद ताईं जीवन है, ओ नी है नी तो जीवन भी कोनी है। तो यदि कोई आदमी रूंखड़ा लगावे और कोई रूंखड़ा ने पाणी देवे ना, तो इयां नी हमजणो कि भाई ओ खाली रूंखड़ा लगावे, भक्ति कोनी करे, बा भक्ति है हाथ। यदि वो पेड़ लगा रियो है, कोई पेड़ पौधा ने पाणी देवे, तो आ भी एक भक्ति है। वो राम राम यदि कम करे नी, तो ही वो बींको ज्यादा है। दादू जी महाराज, कबीर साहब, गुरु जसनाथ जी महाराज, जाम्भो जी महाराज, ए कई यान का संत हुया, जका आपां ने पेड़ पौधा वास्ते, परमार्थी कार्य वास्ते संदेश देर गया। एक बार डेगाणे कन ईड़वे गांव में दादू जी महाराज पधारिया, सुबह को टाइम हो, तो बांका कोई भगत भाविक सुबह ही दांतण करण वास्ते एक लीली डाली आमली की तोड़ लेगा और ले जार कियो, महाराज जी ऊं थे दांतण कर लियो। बी टेम दादू जी महाराज बा लीली डाली देख कर कहवे कि दादू सूखा सेविए लीला काटे नाय, काहे को दुख दीजिए, साहेब तो है सब घट माय। अरे कियो, जद ताईं सूखे हूं काम चाले, जद ताईं लीले ने दुख क्यों देणो? इयां नी हमजणो कि राम जी कोई एक जगह है, राम जी तो सब में है, कण कण में है, जरा पेड़ पौधे में भी वही है। और बी आमली की डाली ने कमंडल में पाणी हो, बी पाणी ऊं बे रोपी, रोप वो पाणी दियो तो आज भी बा आमली है जी, 475 साल होगा ईड़वे मौजूद है। दादू जी महाराज के हाथ की लगाईड़ी और संदेश दियोड़ो पर्यावरण संरक्षण को कि यदि आदमी हगळा ही डालियां काटण ढूक जाए तो भारत में 150 करोड़ की आबादी, रूंखड़ा छोड़े ही कोनी, दांतण दांतण में जांता रहिए। तो जद ताईं सूखे हूं काम चले, तो फेर बे धूणे की जो बानी है बी हूं बे दांतण करी और आमली की डाली ने लगाई। जसनाथ जी महाराज हा तो पर्यावरण को संदेश दियो, जाम्भो जी महाराज हा तो वे भी संदेश दियो कि भाई पेड़ पौधा रहणा जीवन में। तरवर सरवर संत जनां, चौथा बरसे मेह, कबीर परमारथ के कारणे ए चारां ही धारी देह। तळाव में कोई भी पाणी पिए तो हाथ कोनी पकड़े कि म्हारो पाणी। रूंखड़े की छियां में कोई भी बैठे, हवा कोई भी उपयोग में लेवे तो वो रूंखड़ो मना कोनी करे कि म्हारी छियां क्यों बैठी। भगवान बारिश करे तो कोई के घरां यां बिल कोनी भेजे, थाणे खेत पर अत्तो बरसा दियो जो वो पेमेंट करे। ई प्रकार ही चौथा वे संत, बे कोई ने भलो मार्ग बतावे, कोई संदेश शिक्षा देवे, तो बे भी बिना जाति पाति अमीरी गरीबी भाव छोड़ और एक शरणागत को भाव जाण और बे बीने संदेश देवे। जरा महात्मा के इयान का बंदा ने बलिहारी है, जका निष्पक्ष रूप हूं लोगां को भलो करने अठे धरती पर पधारिया। तो कहवे, उठत बैठत जागत सोवत दरदवान अति भारी, अर दुनिया सूं फारग होई बैठा बे राय गई कछु न्यारी। और बे कोई दुनियादारी को भाव नी देखे, क्योंकि इस संसार की बातां ने हुण और आपां चावां के भलो कर दियां तो हपने में ही कोनी। आ दुनिया इयान की है, किसो ही काम करो, भले 50-50% है जका दुनिया का नी है। राम राम नी करी, जणा हगळा ही कांई कहे कि बाबो बूढ़ो होगो तो लोभ ही लोभ है, माळा नी फेरे। आई जो कोई आई गई, बाबा अब तो माळा फेर लियो, अब तो राम राम कर लियो। ए डोकरो कर हिम्मत र माळा लेर चौकी पर बैठ, बे ही पाछा कांई कहे, यो हाल ही है। जरा कांई कर लिए बाबो। नी माळा फेरी तो हाथ और लारे पड़े, और माळा फेरी तो हाथ और लारे पड़े। तो ई वास्ते किया करे, खुद को निर्णय खुद के विवेक विचार हूं करणो, दुनिया चाहे कुछ भी कहे। यदि आपां भलो कर रिया हां, दुनिया बुराई करे तो आपां ने तो ठा है कि भलो है। और यदि आपां बुरो करां और दुनिया कत्ती शोभा करे तो भी काम ने नी करणो, क्योंकि बे शोभा करे जका ने कोनी, जक दिन भोगणो पड़ी, जक दिन नंबर आपणो आए। जरा फरमावे, निर्मल ज्ञान ध्यान पुण्य निर्मल, निर्मल दृष्टि जारी, निर्मल नाम रटे निसवासर, निर्मल जति मति सारी। राम जी तेरे बंदों ने है बलिहारी। अपने आप केवे नहीं परगट, ऐसा बड़ा विचारी। और कोई भी आदमी हो जको गुणवान है, जको चोखा करे नी, वो खुद है जको ढोल कोन ठोके, हूं ए करूं, मैं ए काम करूं। सूरज कदे हेलो पाड़ कोई ने कोन केवे कि मैं ऊगो। भई सूरज में गुण है, प्रकाश हुई नी तो ऑटोमेटिक ठा पड़ जाए कि भाई सूरज ऊगो। कबीर साहब एक शब्द में कियो कि कबीर छुपाया नहीं छिपे, जो हरि का दास, अरे दाबी दूबी नहीं रेवे कस्तूरी की बास। कस्तूरी है नी, बीने भले कत्ती दाबी दूबी राखे नी तो बीकी सुगंध है जकी ऑटोमेटिक आपको प्रभाव दिखा दिया। अब कोई कोई शाम का भी 8 बजे दुकान ऊपर कई घणी पूड़ियां खावे रिया, घणी हचवंता चाले, पण बाहर छानी रहे, ढांडा बातो डकार के हाथे आजी। ऊपरे भले रजनीगंधा खाओ और तानसेन कत्ती खावे तो काई हुवे। छानी थोड़ी रेवे। तो जको काम करी नी, वो छानो कोनी रेवे, ठीक है, वो मन में या लागण ढूक जी, आपां दाब लियो, दबे अबे की कोनी। तो फेर फरमावे, अपने आप केवे नहीं परगट, ऐसा बड़ा विचारी। सुंदरदास रेवे क्यों छाना, जिन घट भये उजियारी। राम जी तेरे बंदा ने बलिहारी, सोबत किया परम सुख उपजे, बातां कहते तुम्हारी। बोलो राम जी महाराज की, जगदम्बे मात की। तार, तार है। बहुत बहुत धन्यवाद सब ने राम राम। श्याम जी मानस साहब, भंवरलाल जी, बलदेव जी, सब ने राम राम, राम राम। पाछे जोड़ की खोल। तार ये जोड़ो ना। आगे मतलब ये तो लगा केवल, केवल। जय हो, जय हो, जय हो। सब ने जितना भी लाइव सुन रिया हो, आप सगळा ने घणो घणो धन्यवाद। राम राम, राम राम। आगे मत लगा। आवाज ज्यादा लगे ना। हाँ। आगे वो कूलर है। सही हो। हे शरणो सतगुरु दयाल को, मुख हिरदे हरि नाम। नित पथ संगत साध की, जीवन मुगत सुखराम। अहो सतगुरु ऐसा कीजियो, राम रस माता। पार उतारे पलक में, बिदर्शन के दाता। सतगुरु मिले तब जानियो, मिटे मौतन अरु ताप। हरष शोक व्यापे नहीं, तब सतगुरु आपो आप। सतगुरु ऐसा वो कीजियो, करणी गावो पूरा। सतगुरु जैसा रे कीजियो, हे करणी राम पूरा। अनमोल ज्ञान वो पेरवे, वाने चंदो रे सूरा। उनमुन ज्ञाना पेरवे, वाने चंदो रे सूरा। ओ सतगुरु ऐसा हे कीजिए। आओ, पांचों इंद्री वो भस्म करे, मन माय मिलावे। हे पांचूं रे इंद्री बासी करे, मन माही मिलावे। कनक कामुनी वो देख के, तापर वो चित ना चलावे। ओ कनक कामनी देख के, वापे चित ना चलावे। ओ सतगुरु ऐसा वो कीजिए। ओ सब में जाणे एकता, ज्यों पाणी री वो बूंदा। हे सब माई जाणे वो एकता, ज्यों पाणी री बूंदा। ऊंच नीच जाणे वो नाही, क्या ब्राह्मण क्या शूद्रा। ऊंच नीच जाणे नहीं, क्या ब्राह्मण क्या शूद्रा। सतगुरु ऐसा कीजियो, हे करणी रा पूरा। अनमोल ध्यान मो लागा रेवे, वानई चंदियो रे सूरा। ओ सतगुरु ऐसा वो हे कीजिए। समावे। हिंदू मुस्लिम रे बीच में, तां बीच आप ही समावे। ज्ञान खड़ग ले जूझिए, मत वो मारग मिलावे। ज्ञानी खड़ग ले जूझिए, मारग मिलावे। ओ सतगुरु ऐसा वो कीजिए। सभी संतों री वो मति केवो, सिंवरो मुखी रे तारा। सभी संतां री मति केवो, सिंवरो मुखी रे तारा। सुंदर ऐसा गुरु बिना नहीं होवे निस्तारा। सुंदर ऐसे गुरु बिना नहीं होवे निस्तारा। सतगुरु ऐसा वो कीजियो, करणी का वो पूरा। उन मुनि जाना भेद रे, वा नहीं चंद और सूरा। ओ सतगुरु ऐसा कीजिए। बोलो राम जी महाराज की जय हो। जगदम्बे मात की जय हो। कहे सतगुरु ऐसा कीजियो करणी का पूरा, उन मुनि ध्याना वह रे, वा नहीं चंद और सूरा। कभी सतगुरु की शरण में जावां और क्या भी करे कि मिनखा जन्म में तो गुरु बिना ज्ञान नहीं, गुरु बिना ध्यान नहीं, गुरु बिना मिटे नहीं अपना आपा। कबीर जैसे भरम जेवड़ी का बण जावे स्यापा। जेवड़ी हाथ ऊं पड़ जावे गुआड़ी में और रात ने अंधेरो होवे नी तो बा ई जेवड़ी है जकी आपणे सांप बण जावे। अचानक उठा नजर पड़े और सांप को डर लागे नी, बतो ही बी जेवड़ी को डर लागे। चांदणो कर देखा, ठा पड़ेगा जेवड़ी है, बी टेम वो सब डर है जको भाग जावे। तो अज्ञानता मिटाने के लिए सतगुरु की शरणागति जरूरी है। और सतगुरु की शरणागति में भी योग्य गुरु की शरण में जाणो जरूरी है। जरा सुंदरदास जी के ज्ञान का हुए कि पांचों इंद्री बस करे, मन माय मिलावे, कनक कामणी देख करके, तां पर बे चित्त नहीं चलावे। जियां उदाहरण है कि इयान का सतगुरु जी के नी जाणो कि चेलो थोड़ो हांजूणी आलो होवे नी, जरा बढ़िया ऊंचो नीचो देख कर बिना इयान का डर में घाले जो वो कहीं की दे दी। यानी भे घालण वाला नहीं होणो चाहिए। राम जी को विश्वास राखणो और कर्म हाथ रो करतो रहणो, चाहे आपां कठे भी किए ही रेवां नी तो आपणे भगवान भलो ही करे। हगळा शास्त्रां को सारांश है कि चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, बातां मिले दोय, सुख दियो सुख होवे, दुख दियो दुख होवे। जता भी धरती पर धर्म ग्रंथ है नी, सबको सारांश है। और वां धर्म ग्रंथां में ई बातां है कि फलाणो राजा और चोखो करियो जण बीको चोखो होगो, और फलाणो राजा और माड़ा काम करिया जण बीको माड़ो होगो। पूरी रामायण पढ़ां जण सारांश कांई मिले? रावण माड़ा करिया जण माड़ो होगो, रामचंद्र जी भला करिया जण भलो होगो। और महाभारत पूरी पढ़ां कांई सारांश मिले कि कौरव है जका अनीति अभिमान कर माड़ा करिया, ई वास्ते नतीजो माड़ो होगो, और पांडव हाथरा करिया जण नतीजो चोखो होगो। तो हगळा शास्त्रां को सारांश है, हाथ ऊं काम भलो करतो रहणो और राम राम करतो रहणो। हमेशा राम जी भलो ही करी। फालतू के अंधविश्वास में, पाखंड में नहीं पड़णो। आज को समय के सतगुरु धारण कर लिया और कई कई के थारे तो ओ लागगो और थारे इयां होगो और इयां होगो और दिन दशा माड़ी है, 10वें चक्र में और 12वें चक्र में, इयां के गिरगिराट घाल दिए, तो ना तो वो काम धंधो कर सके और ना कोई और। अब अनु तो दुख दे, अगर कोई मकानड़ियो बणावां जरा आले कम कम लाग जी 20-25 एक लाख। जागण जमो दिरार घरे प्रवेश करावां, हगळा ने ब्याई गणायतां ने बुलावां, मन में राजी। काम उलटगो और मन में एकदम राजी कि भाई मकान बणगो और घरे प्रवेश होगो और बढ़िया। अनु कोई फिरतो ही आवे जो ऊंचो नीचो देख करके, ओ तो वास्तु शास्त्र उल्टो है, जो उगी गिरे। अरे म्हांके तो वास्तु शास्त्र नीठा हुओ हुयो है, कांई ना कत्ता दुख पाया जणा। अर आदमी के मन में भै घाल दिए नी, पछे बीने हूते नींद कोनी आया करे। कोई गाड़ी घोड़ो और इयां कही हुगंतरो कोनी, पछे बा पिंचर हुई तो गिरगिराट हुई। अब आने पूछे रे पिंचर नी होती, इतना तो दुकानां घाल कर बैठता। पण कांई गिरगिराट नी होणो, गिरगिराट आदमी कांई है के धीरे धीरे, धीरे धीरे ऑटोमेटिक बींको वो जो कर्म है नी, बीं कर्म ऊं बींकी एकाग्रता भंग हो जावे। एक तो आपां बार तन मन ऊं नो टेंशन और कोई काम करां, रात दिन मेहनत करां, अर एक ही विश्वास रहे कि हांतरो काम करां जणा आपणे हांतरो फायदो हो। ए डर घाल दिए नी, पछे बीं वो ना तो काम हो, क्योंकि हतरे टेंशन ना लागू हो जी, गिरगिराट हो जी। ई वास्ते फालतू को अंधविश्वास नी राखणो, साचो विश्वास भगवान को राखणो। इयान का गुरु मिले जणा आपणो भलो हो। फेर फरमावे, सब मांई जाणे एकतार जियां पाणी की बूंदां। और राम जी ने दूर भी नी जाणनो, हगळा मांई राम जी है, कण कण में, घट घट में सब जागे। प्रहलाद भगत ने हिरणाकुश कई कसौटियां दी, 52 कसौटियां दुख देवता, लाठ के मायने खंबे घारे खड़ा, तो वो खड़ग लेर आयो और बीने पूछ्यो, बोले, थारे राखण आलो है कठे? बी टेम प्रहलाद जी है जका आ ई कियो कि सब जागे। आप में भी है, म्हारे में भी है, खड़ग में भी है, खंभ में भी है। वो कोई दूर नी है। म्हारी रक्षा करण आलो वो परमात्मा सब जागे है। तो बियां ही राम जी हगळी जाग्यां ही है। ओ विश्वास रहणो। पण आपां रात ने खेत को फेरो जियां तो एक ही डर रही, भूत दीख जेलो। ल्यो। अरे अगरबत्तियां खेवां, आखो दिन प्रसाद चाढां, कायदे तो बे दीखणो चाहिए, भूत केन दीख, बीने कांई घालां आपां। देवता ने तो आखो दिन आपां प्रसाद चाढां, अगरबत्ती दियो जोवां, बांको नाम लेवां, बे दीखी कायदे तो। पण बडेरा कहता आत्मा सोई परमात्मा, जे आपणे धसगी भूत आली, तो पछे भले रामदेव जी है तो भी वो भूत ही है। सोच को ही तो फर्क हुए। नामदेव जी महाराज महाराष्ट्र के मायने हुया, अर कोई रस्ते रस्ते जावे, अर कोई एक अधोगति, क्योंकि जूणी हगळी, बीत्योड़े ने भूत कहवे, जो बीतगो नी वो भूत है, और बीं बीत्योड़े के बारे में ख्याल है नी, बीं को ई भूत बणे। रस्ते रस्ते जावे तो एक कोई लंबो पसर्योड़ो के कोई भाई प्रेतात्मा। नामदेव जी बीने देखियो वो मार्ग में इयां लंबो हूतो। नामदेव जी मन में सोच्यो रे अब इने केवां तो केवां कांई। बे इयां कोनी जाण्यो भूत प्रेत, बे आ ई जाण्यो के भगवान। नामदेव जी एकमात्र यान का संत हा, यानी हगळा ही संत हा, पण नामदेव जी यान का जका पत्ते पत्ते में परमात्मा ने जाण्यो। कबीर जी, दादू जी, सुंदरदास, संत तो हगळा ही एक एक बढ़कर हा। सभी आ ई कियो सब में राम जी। पण नामदेव जी कियो रे भगवान है, पण आपां चार भुजालो और दो भुजालो और चक्रधारी, हगळा आपां दीनानाथ और गोविंद और गोपाल, ए तो घणा ही हुणिया। पण एक इसी आए कि आंको दर्शन पहली बार हुया है। अब आने हेलो पाड़ां तो ए केवां कांई। अबे लंबा आ जो बे तो आपका तंदूरो बजावे के म्हारा लंबकनाथ थोड़ा पग भेळा करो। कियो आज लंबकनाथ जी है। भगवान कह रे, अठे ही मने ही हमजे कि थे हो जणा ही तो हमजूं, थे नी होता जणा केन हमजतो। ए थे नी होता जणा आया क्यों? इको मतलब सब में आप ही हो, दूसरो कोई नहीं है। कबीर साहब कियो नी, ऐसो खेल रच्यो मेरे दाता, जहां देखूं वहां तू ही तू। सोच सही होणी चाहिए, आत्मा शुद्ध होणी, सब जगह राम जी है, दूसरी जगह कोई है ही कोनी दूजो। 20 बर्तन में पाणी है, एक चंद्रमा है, और 20 के मायने प्रतिबिंब परछाई दिखे, पण चंद्रमा एक है। ई प्रकार चाहे कत्ती योनियां, 84 लाख योनियां है, चार खाणी का जीव है, पण बा ज्योति है जकी भी एक परमात्मा की सबके मायने। जर महात्मा फरमावे, हिंदू मुस्लिम के बीच में तां बीच आप समावे, ज्ञान खड़ग ले जूझिए मद मारग मिलावे। सब संतों की मति कह्यो सिंवरो किरतारा, सुंदर ऐसा गुरु बिना नहीं होवेला निस्तारा। सुंदरदास जी के भाई, यान का हाची बात बतावण वाला गुरु नी मिलेला, जद ताई आपां ने चोखोड़ो मार्ग कोनी मिलेला। सतगुरु ऐसा कीजियो करणी का पूरा, अरे उनमुन ध्याना वह रे वा नहीं चंद और सूरा। बोलो राम जी महाराज की जय हो। जगदम्बे मात की जय हो। स्पीड थोड़ी कम कर दो, ज्यादा है। थोड़ी स्पीड, अरे, स्पीड कम कर दी, 1 नंबर कर दी। एक स्पीड है ना, खटका है नहीं, बटन है नहीं। तेज और थोड़ा कम। अरे भाई जी यार। थोड़ी हम आवे कोनी। बेचारी करे बाजरी है। तेरे आगरा खंडा खावे। एक भजन मिल गई। 10 मिनट। राम राम सा, सबने राम राम। दीपाराम जी गोदारा, जगदीश जी टूकिया, भंवरलाल जी डिडेल, दीपाराम जी, बाबूराम जी चौहान साहब, लिख मिश्र सूं, रामकिशन जी प्रजापति, दीपाराम जी, धर्माराम जी, रमेश जी, रमेश जी, रेखा जी राम राम, हरी जी मारवाड़ी राम राम, जगदीश जी टूकिया राम राम, भंवरलाल जी डिडेल, के आर चौधरी साहब दूजासर राम राम सा। दूजासर हूँ के आर चौहान साहब राम राम। जगदीश जी, जवार राम जी नाइक राम राम। जय हो, जय हो सा। दुगाराम जी साहू साहब राम राम। जगदीश जी राम राम। दुगाराम जी, हरी जी मारवाड़ी राम राम। सुनील जी लोहिया साहब राम राम। सुनील जी राम राम। जगदीश जी राम राम। रूप जी निम्बारक, राजन जी राम राम। मोना जी काकड़ साहब आछीना सूं राम राम। राम राम मुन्ना जी, राम राम। लक्ष्मण जी चौधरी साहब राम राम। राजन जी निम्बारक जी राम राम। परसराम जी चौधरी साहब राम राम। परसराम जी, जीवन सिंह जी राम राम। सुनील जी लोहिया, रूप जी गायड़ी साहब राम राम। मुन्ना जी, बाबूलाल जी चौधरी साहब कोकणा राम राम सा। जगदीश जी टूकिया, श्याम जी बाना बिश्नोई साहब राम राम। श्याम जी, परसराम जी, दुलाराम जी, श्याम जी, ओम प्रकाश जी दुल्लभपुरा, जगदीश जी, मोहनलाल जी, बलदेव जी प्रजापत, गणपत जी राम राम सा, गणपत जी खावा साहब, गणपत जी राम राम। श्याम जी बाना साहब, राजू जी सोनी साहब राम राम, राम राम। श्याम जी साहब राम राम। श्याम जी, जगदीश जी टूकिया राम राम। जवारा राम जी ठोलिया साहब, गणपत जी खावा साहब राम राम। राम राम। छोटा छोटा खाई है, देखो। बड़ा कर लिया। हवे। बिल्कुल खोले दे। बांध बांध ताळो। रामदेव जी बरोला साहब, खेम जी जनागल, राम राम, जय हो, जय हो। कंवरा राम जी बाड़मेर सूं राम राम, सबने राम राम। मोहन जी बालोटिया, रामनिवासी लाडपुर, सुखराम जी चौधरी साहब राम राम, सुखराम जी साहब, निकू जी राम राम, जगदीश जी रुपया राम राम। हाँ, आज बढ़िया है। दीपाराम जी गोदारा, बलवीर जी चौधरी साहब आंध्र प्रदेश, राम राम बलवीर जी, दीपाराम जी, जगदीश जी, लाल जी, राम राम, राम राम, बाबूराम जी, संतोष कुमार जी पुरोहित, राम राम, राम राम साहब, राम राम, मोहन जी बालोटिया, राम राम। जय हो सा, राम राम, निकू जी, राम राम, राम राम, राम राम। राम नाम निज औषधि, काटे कोटि विकार। विषम व्याधि से उबरे काया कंचन सार। ओहो, एक अक्षर पीव का सोई सत्य कर जाण। राम नाम उपदेश कर दादू ये परमाण। हाँ, शीश उतार धरे धरणी पर, करे न तन की आशा। शीश उतार धरे धरणी पर, करे न तन की आशा। ऐसा महंगा अमी बिके है। ऐसा महंगा अमी बिके है। ओ 6 ऋतु 12 मासा वो। 6 ऋतु 12 मासा कोई जन पीवो राम रस प्यासा। विघ्न मंडल में अमृत बरसे। विघ्न मंडल में अमृत बरसे। ओ उन मन रे घर वासा कोई जन। पीवो राम रस प्यासा रे कोई जन, पीवो राम रस प्यासा। सो थके दूर से, दौलत छूटे साथ साथ। हे मोल करे सो थके दूर से, दौलत छूटे साथ साथ। जो पीवे वो जुग जुग जीवे। जो पीवे वो जुग जुग जीवे। ओ कबू न होवे विनाशा। कबू न होवे विनाशा रे कोई जन, पीवे राम रस प्यासा रे कोई जन, पीवो राम रस प्यासा। गिगन मंडल में अमीरस बरसे। गिगन मंडल में अमीरस बरसे। ओ उन मुन रे घर वासा कोई जन, पीवो राम रस प्यासा। हाँ, इण रस काज नरप भया जोगी, छोड़्या भोग बिलासा। इण रस काज नरप भया जोगी, छोड़्या भोग बिलासा। छतर सिंहासन बैठा रहता। छतर सिंहासन बैठा रहता। ओ बसमी लगाए उदासा। बसमी लगाए उदासा कोई जन, पीवो राम रस प्यासा रे कोई जन, पीवो राम रस प्यासा। गिगन मंडल में अमीरस बरसे। गिगन मंडल में अमीरस बरसे। ओ उन मुन रे घर वासा कोई जन, पीवो राम रस प्यासा। गोरखनाथ भरतरी रसिया और कबीर रविदासा। हे गोरखनाथ भरतरी रसिया और कबीर रविदासा। गुरु दादू प्रसाद कछु एक। गुरु दादू प्रसाद कछु एक। ओ पायो सुंदर दासा। ए पायो सुंदर दासा कोई जन, पीवो राम रस प्यासा रे कोई जन, पीवो राम रस प्यासा। गिगन मंडल में अमीरस बरसे। गिगन मंडल में अमीरस बरसे। ओ उन मुन रे घर वासा कोई जन, पीवो राम रस प्यासा। बोलो राम जी महाराज की जय हो। जगदम्बे मात की जय हो। तो सुंदरदास जी महाराज के, कोई जन पीवो राम रस प्यासा। गिगन मंडल में अमीरस बरसे, उन मुनि के घर वासा। कि भाई यो राम नाम रूपी अमृत रस है, इने कोई कोई पिए। और कहवे भी है कि राम राम सब कोई कहे, ठग ठाकुर चोर, प्रेम बिना रीझे नहीं रे नटवर नंद किशोर। हगळा ही राम राम करे। ई दुनिया में कोनी है भाई, कोई किसी भी तरीके हूँ करो, पण राम राम तो करे ही। पण बिने कांई के सही तरीके हूँ नी नाम ल्यां नी जिते फायदो कोनी। अब तकलीफ हुयोड़ी वे, मेडिकल में हाथ आवे जकी गोलियां ले ली, बोले फर्क कोनी पड़ी। तो जकी तकलीफ वाली गोली ली जणा फर्क पड़ी। ये दिन की 20-20 लेवे तो कांई हुवे। बियां ई आपां पहले बींके योग्य बण नाम लेवां जणा हुई। कोई राम राम झांसो देण तांई करे, कोई आगले को विश्वास जीतण तांई राम राम करे, कोई के भाई दीख जावां या जाणे भगत हुज्यो है, जणा आपणो काम चालबो करे। पण जको प्रेम और तन मन ऊं राम राम करे नी, महात्मा के बिने बलिहारी। जरा फरमावे, शीश उतार कोई धरे धरणी पर, करे नहीं तन की आशा। ऐसा महंगा अमी बिके 6 ऋतु 12 मासा। 365 दिन, 12 महीना। महात्मा कहवे किसी भी टाइम मिले जणे राम राम करो, भले कोई पूछण की जरूरत न कोई पाबंदी। ना मोरत देखणो है और ना कोई समय देखणो है। जी टाइम मिले बी टाइम ही राम राम कर सकां, छूट है। मोल करे सो थाके दूर से, दौलत छूटे सासा। अरे जो पीवे जुग जुग जीवे, कबू नहीं होत है विनाशा। और ई नाम को लाभ कांई है कि जको राम जी को नाम ले लेवे नी, बीको कदे नाश कोनी। वो अविनाशी पद, अमर पद प्राप्त कर ले। भाई आज आपां कर्माबाई जी, फूलाबाई जी, मीराबाई जी, दादू जी, कबीर जी, आंका नाम क्यों लेवां, दुनिया गुण क्यों गावे? कोई गवर्नमेंट को आदेश काढ्योड़ो है कि आंको नी नाम लेवो तो थांके प्लेन लाग। तो भी आपां नाम लेवां, क्यों लेवां? क्योंकि ए राम राम करियो और राम राम कर अमर होगा जणा दुनिया जय जयकार करे। ए ना तो कोई रिप्या खर्च र आपको नाम को प्रचार करियो, ए ना कोई के जोर जबरदस्ती आदेश काढ र प्रचार करवायो, ए तो भक्ति करी और भगवान कन चला गया। आज दुनिया औरूं भी सैकड़ों साल होगी तो आने याद करे। गवर्नमेंट चाहे हजारों करोड़ खर्चे नी, तो ही बस सत्ता रहवे जद ताईं लोग जय जयकार करे, चेंज होतां ही कोई कोनी करे। और संतां को और महापुरुषां को और भगतां को जो आज भी लोग गुण गावे। कर्माबाई जी आपणे हुया तो काळवे गांव में और उड़ीसा के मांय जगन्नाथपुरी भगवान जगन्नाथ को एक कतो विशाल मंदिर के बियान का पर भाटे पर नाम लिखाई गई, लोग तोलन ने तैयार बैठा तो नाम कोनी लिखे। और बियान की जागा के मायने आज कर्माबाई जी को नाम चले, हगळा ऊं पहली भोग लागे, छह सात भोग लागे दिन में, बीं सब ऊं पहलो भोग लागे नी, बीं रसोई को नाम ही कर्मा की रसोई। बीं कर्मा वाली रसोई में बणे जको भोग जगन्नाथ भगवान के लागे। और जगन्नाथ भगवान के जकी बा रथ यात्रा निकले, बीं रथ यात्रा है जकी कर्माबाई जी की समाधि है नी, जठे बीं रथ यात्रा ने रोके। यानी भगत के लिए आज भी वा परंपरा है कि भगवान ने बीं रथ में बिराज्योड़ा ने बठे रोके, क्योंकि अत्ता बे प्रिय भगत था। ई वास्ते फरमावे, इण रस काज नृप भया जोगी र बे छोड़ दिया भोग बिलासा। और राम रस है, ईंको जकां ने हुआद आयगो, बे राजा जका राजपाट छोड़ फकीरी धारण कर ली। इण रस काज नृप भया जोगी बे छोड़्या भोग बिलासा। अरे छतर सिंहासन बैठा रेंता अर बे भस्मी लगाए उदासा। मीराबाई ने घणा ही परिवार का समझावता, कहवता कि थांके तो राजघराणो अतो बड़ो राजपाट है, क्यों थे संगतां में जाओ, राम राम करो। पर मीराबाई नी मानता, क्यां के बांके रंग लागो राम जी को। एनी टाइम बे तो भगवान को ही भजन करता रहा, कहवता कि मने तो अब कोई चीज प्रिय नहीं लागे, केवल राम नाम। अन्न नहीं भावे, नींद नहीं आवे, बिरह सतावे मोय। घायल जियां घूमती फिरूं, म्हारो दर्द नहीं जाणे कोय। बे तो सबने एक ही बात कहवता कि जद राम जी का दर्शन होई नी, जद ही म्हारे तो दर्द मिटी। बाकी चाहे राजपाट हो, ऐशो आराम हो, कती सुख सुविधा हो, बिना भगवान का दर्शन कोई चैन नहीं मिले। फेर कहो राम रस कुण पियो? गोरखनाथ, भरतरी रसिया और कबीर सा, रविदासा। रविदास जी महाराज राम रस पियो, आज नाम चले, कहवे भी है, मन चंगा कटौती में गंगा। यांका सामरथ। भरतरी जी महाराज राम रस पियो, गोरखनाथ जी मिलिया, मिर्ग एक बाण चलायो। गोरखनाथ जी एक ही शब्द कियो के राजा, ई निर्दोष जीव ने क्यों मारियो, थारो कांई बिगाड़ियो? भरतरी जी कियो, महाराज, मैं राजा हूं और म्हारी नगरी के मांय कोई भी काम करूं नी तो मने पूछणे की जरूरत कोनी पड़े, क्योंकि आ नगरी म्हारी है, अठे आदेश म्हारो ही चाले। गोरखनाथ जी के तू राजा है जको ही ठीक है, नगरी थारी है जकी बात ठीक है, पण ओ मारण आळो है नी, ओ अधिकार भगवान कोई ने कोनी दियो, चाहे राजा हो और चाहे बादशाह हो। भरतरी जी के कुण मार सके? कियो मार बो ही सके जके कने जीवतो करणे की ताकत हो। आप ई मिर्गे ने मारियो, इने जीवतो कर दियो, पछे थाने कोई मनाई नहीं है, थे कतई मारो भले छूट है। भरतरी जी ने अचंभो हुयो रे, मरियोड़ा ही करे जीवता थोड़ी हुवे। भरतरी जी गोरखनाथ जी ने कहे, बापजी, मैं तो आज ताई मरियोड़ा ने जीवता होयोड़ा देख्या कोनी। अर म्हारूं तो जीवतो हुवे कोनी, ए थाने घणी बातां आवे, थे जीवतो कर दियो। भरतरी जी महाराज ने गोरखनाथ जी के, भाई मैं जीवतो करूं काई हुई? कि थे जीवतो करो जणा ओ राजपाट उज्जैन नगरी वाळो छोड़ थांके हाथे भीर हुई जाऊं, चेलो बण जाऊं। क्योंकि भरतरी जी देखियो कोई मरियोड़ा जीवता हुवे ने कोई राजपाट छोड़नो पड़े। गोरखनाथ जी के भाई देख, गवाही दी रा इयां बात को महत्व कोनी, तू पलट जावे जणा थारी नगरी है, थारे लोग पक्ष में गवाही दी, म्हारे कुण बोल। बे टेम भरतरी जी महाराज जका चांद सूरज की साख भरवाई, गवाह दिरवाई। बोले, महाराज थे मिरगे ने जीवतो कर दियो तो मैं उज्जैन नगरी छोड़ थांको चेलो बण जाऊं, चंद्रमा सूर्य की सोगन खाऊं। अब गोरखनाथ जी महाराज भक्ति के प्रभाव मरियोड़े मिरगे ने जीवतो करियो और मिरगो जीवतो हुतां ई भरतरी जी ने ज्ञान होगो रे आपां तो खाली मार सकां, बाकी जीवतो करने की ताकत आपां कन कोनी। अरे हीरा मणि मोती घणा ई है, होना चांदी घणा ई है, जमी जायदाद घणी है, पण मरियोड़े ने जीवाण वाळी शक्ति आपां कन कोनी। ज्ञान होता ही गोरखनाथ जी का चेला बण गया और उज्जैन जान को राजपाट छोड़ दियो। आ है भक्ति में ताकत। और भरतरी जी वाली तो 600-700 साल पहले की आपां बातां गावां। पौधाम में बाबा गंगादास जी महाराज हुआ, खियाले में जन्म स्थान, बिड्यासर जाति का और दादू संप्रदाय का महान संत। तो जी टेम पे पौधाम में रेवता, तो कई लोग है जका आर बाबा जी महाराज ने, गंगादास जी ने कियो कि बापजी, म्हाने लागे कि थे तो खाली रोटियां ही ठोको, बाकी भक्ति थां कन कोनी। सुखराम गंगादास जी महाराज बां लोगां ने कियो कि भाई काई करे जणा थाने ठा पड़े के भक्ति है। कियो म्हाने तो इयां ठा पड़े, थाऊं पहली अठे संत हा नी जका सुखराम दास जी, बे मरियोड़ा ने जीवा देता। बे मरियोड़ा ने जीवता कर देता, अती ताकत ही बापजी, थे कर दियो काई? बे टेम गंगादास जी महाराज कियो, भाई वो तो समय बतावे, म्हां कन काई करन है। म्हे तो भी भगवान के आसरे रिया करां, जो टाइम आए जण वो भगवान पहले जीवता करतो जो अभी कर दी। और टाइम आयो, अकेली गांव के मायने मेड़तिया राजपूत का शरीर हीर सिंह जी नाम खत्म हुया। 14 घंटा के बाद में सुबह मरियोड़ा ने जीवता करिया। आज बांका पोता बैठा मेड़तिया राजपूत अकेली गांव। हाल ज्यादा समय ही कोनी हुयो, 60-61 साल हुई। आ ही भक्ति की ताकत। और बांका ही नाम चाले, दुनिया गुण बांका ही गावे। बाकी ज्यादा दिखावो करे, कूदे नाचे नी, जका है जिते क्यों पीसे घणा तो लोग तो देख, पावर रहे जिते लोग गुण गाए। पण पावर हट्या पछे बांका कोई नाम कोनी जीवे, हुआमणिया कोई कोनी करे बांका। ई वास्ते फरमावे, कोई जन पियो राम रस प्यासा, गिगन मंडल में अमी रस बरसे, उन मुनि के घर वासा। कोई जन पियो राम रस प्यासा। बोलो राम जी महाराज की, अपने माता पिता गुरुदेव की। जोशी राम कल्याण कर रहे हैं। राम जी सोलंकी, चंदा जाएगा, सूरज जाएगा, जाएगा बहुत पानी के कभी नाम नहीं जाएगा अमर प्राणी। बिल्कुल राम। राम जी गोदारा, सबने राम राम। चाय राम पियो सा, चाय पी लिया। बद्री राम जी, दीपाराम जी, एस.के. गौड़ साहब बीरण। ओ, थां गांव अठूं 3 किलोमीटर ही है, मोहन जी बालोटिया साहब। म्हारो गांव तो मांगलोद है मोहन जी, और जागण है अपने गच्छीपुरे कन पोबेरी। एस.के. गौड़ साहब, हाँ, मैं अठे पोबेरी आयोड़ा आज। हाँ, 3 किलोमीटर ही है ना। जय हो, जय हो। संतोष कुमार जी, थाने भी घणो घणो धन्यवाद। सब बाबूजी, बेल साहब राम राम बाबूजी, प्रेमाराम जी बिडियासर साहब राम राम, एस.के. गौड़ साहब, निकू जी, सबने राम राम, राम राम। अब घर चाहिए। ठीक है। कितनी ज्यादा बनाओ? टावर आवे, लोग जो ये होवे। जे लोग होवे नी, होवे कि ना तो आवे टावर। सा, अमर जी बोला। बोले राम जी महाराज की जय हो। हे नाना बण जा नानका, राई का बांटा 20, बीसां का 30 करे, तो जद मिलसी जगदीश। रजब रंजी ऊंची चढ़े, नर माही के पाण। तोळा ठोकर खात है वो करड़ाई के पाण। एक संत या वाजिद जी महाराज, दादू जी महाराज का शिष्य, सांगानेर का, पठान जाति का मुस्लिम। जन्म हुयो तो कोई मौलवी लोग बांके पिताजी ने कियो कि भाई थांको लड़को खत्म हुयोड़ी चीज देखते ही साधु बण जाए। अब बांके पिताजी आज का टेंशन होगी, चिंता होगी रे, एक ही लड़को है, कोई साधु बण जाए। बे पढ़ाई लिखाई जो भी खेल कूद सब महल में ही व्यवस्था करी, महल हूं बारे जाऊं ही कोनी। पण वाजिद जी महाराज जवान होगा। अब अपणा पिताजी ने कहे कि थे म्हाने ई महल के दरवाजे, ई दीवार हूं बारे करे जाण दिया ही कोनी। ए हगळा लोग है जका सुबह आवे, शाम का पाछा महल हूं बारे जावे, मैं करे महल हूं बारे जार देख्यो ही कोनी कि कियान को माहौल है, कांई है। और काले मैं भी महल हूं बारे जार मैं नगरी देखर आवां। अब जवान हुया के बाद में बांका पिताजी भी सोच्यो कि भाई अब आपणे बस की बात कोनी, कताक दिन मना करां। नौकर लोगां ने बुलाया कि थाने ध्यान राखणो है। म्हारे लड़के ने एक महाराज को कियोड़ो है कि ओ खत्म हुयोड़ी चीज देखते ही साधु बण जाए। तो रथ के मांय बैठ नगरी में भ्रमण करने जावे, थे चारूं मेर रीज्यो, ध्यान राखजो, कोई खत्म हुयोड़ी चीज आवे नी, जणे दूर कर दीजो। अब चारूं मेर घेरो बणायोड़ो, बे नौकर लोग चाले। एक बीचे ऊंट बेवे जके पर नंगारो मेल्योड़ो, नंगारची बैठो, नंगारो बजावे। पहले कोई मोटो आदमी, वीआईपी आदमी कोई जावतो नी, जणा पर नंगारो बजाता नगरी में ठा पड़ जाती कि भाई कोई राजा को आदमी आवे। अबे सब नौकर है जका चारूं मेर देखे आ, वो नंगारा आळो ऊंट है जको चालतो चालतो नीचो पड़्यो। नौकर लोग कियो रे इने बेगो डोडो करो, आ नी है महाराज देख लेला। बी ऊंट ने ठलड़िया बी टेम वाजिद जी की नजर पड़ी, रथ रुकायो, नीचा उतरिया, जार बाने कहवे, कह रे इने ठलड़ो मती, अदार जियां पाछो ऊभो करो, इने मते चालण दियो, दुख पावे। बे लोग के महाराज अब वो मते कोनी चाले। तो 5 मिनट पहली तो चाले हो महाराज, 5 मिनट पहली वो जीवित हो और अब खत्म हो। खत्म को नाम सुण्यो वाजिद जी ने बड़ो अचंभो हुयो, बी ऊंट के बार बार फिरे देखे, आंख, नाक, पैर, पग, पूंछ, अंग है जका सब साबित। वाजिद जी महाराज कह रे खत्म हुयो कांई है, अंग तो हगळा है। बोले महाराज अंग तो है, पण इकी जकी मेन आत्मा है नी, चेतन आत्मा, बा कार्य करण आळी, बा हालण आळी, चालण आळी, बोलण आळी, बा चेतन आत्मा निकसगी। वाजिद जी के एक तो ऊंटां की निकले, लारलां को ही नंबर आवे। क्यों बापजी, चार खाणी का जीव, 84 लाख जूणी, चराचर जगत में जो भी है नी, सब एक दिन हालत ऊंट आळी। वाजिद जी महाराज ने बड़ो दुख हुयो कि आज तो आपां महल मेलायत का सुख भोगां, आज रथ घोड़ा पालक्यां में घूमां, और आखिर सच्चाई तो ऊंट आळी। कियो कोई बचणे को उपाय? बी टेम के मांय कोई समझदार आदमी के महाराज एक ही उपाय है, सतगुरु की शरण में जार भगवान को भजन करे, जका आवागमन के चक्कर हूं मुक्त हो जावे। वाजिद जी महाराज कियो, मैं तो वही काम करां, ओ ऊंट आळो काम केन करां। बे तो बठूं लेटर लिखियो अपणा पिताजी ने, पीर मिल्या गंभीर भरम सब भाग्या, गळ में गुदड़ डाल मुलक सब मांग्या। अपना पिताजी ने कहो कि म्हाने सतगुरु मिलगा और म्हे सतगुरु की शरण के मांय जार भगवान को भजन कर और जन्म मरण ने मेटा, पाछा उडीकज्यो मती, म्हे राजपाट कोनी करांगा। क्यों कि राजपाट करां जणा बार बार ओ ऊंट आळे जी मरणो और जलमणो तैयार रहे। बेटो बठूं निकळगा, दादू जी महाराज की शरण में जार दादू जी के शिष्य बण्या, भगवान की भक्ति में लाग्या, बड़ा वैरागी संत हुया। और बे ई बाजिंद जी महाराज फरमाया, एक टाइम में रस्ते रस्ते चल्या तो कोई मारग के हारे पंडित जी बैठा, अर बे हाथ की रेखा देख देख कर भविष्य बतावे लोगां ने। भाई थारे धंधो चोखो चाली, माड़ो चाली, सुख है, दुख है, कांई जो भी है जका हाथ की रेखा देख देख बतावे। बाजिंद जी महाराज बठे कन्ने खड़ा रेर पहली देखियो के कांई देखे। अर विचार करियो रे, आने ठा पड़े। भाई ये तो आगे की बात बतावे, हाथ देख। बाजिंद जी संत, अर बांके तो एक ही लगन ही कि आपां ने राम जी का दर्शन कद हुवे। अब बाजिंद जी महाराज पंडित जी के मूंडा के बैठ्या बैठ हाथ आगो करियो, पंडित जी हाथ देख कह्यो, थाने कांई भी चीज की जानकारी जोईजे? बी टेम बाजिंद जी महाराज के, म्हाने जानकारी जोईजे, राम जी कद मिली। थे म्हारी हाथ आळी रेखा देख कर मने बताओ, मैं कद को ई फिरूं, राम जी का दर्शन कोनी हुया। अर थे जानकार हो जो कांई थाने ठा पड़े, मने बताओ तो हरी के भगवान कताक दिनां ने मिली। बाजिंद जी महाराज कहवे, हाथन पूछूं पंडित जोशी, मेरो राम मिलन कद होसी। तन पूछूं पंडित जोशी, मेरो राम मिलन कद होसी। मेरो राम मिलन कद होसी, मेरो राम मिलन कद होसी रे। मेरो राम मिलन कद होसी, तन पूछूं पंडित जोशी, मेरो राम मिलन कद होसी। हाँ, मेरी आँख फरूके पाई, मने संत मिले के साईं। म्हारी आँख फरूके माई, मने संत मिले के साईं। आ, किण बैरण ने बिलमाया, किण बैरण ने बिलमाया। मेरा पीऊ परदेसा छाया, किण बैरण ने बिलमाया, पीऊ परदेसा छाया। तन पूछूं पंडित जोशी, मेरो राम मिलन कद होसी। तन पूछूं पंडित जोशी, मेरो राम मिलन कद होसी। मेरो राम मिलन कद होसी, वो मेरो राम मिलन कद होसी रे। मेरो राम मिलन कद होसी, तन पूछूं पंडित जोशी, मेरो राम मिलन कद होसी। हाँ, मेरी रोए रोए अंखियां राती, ओ तन दिवलो मन बाती। मेरी रोई रोई अंखियां राती रे, मारो तन दिवलो मन बाती। मेरा झुर झुर पिंजर चीना वो, मेरा झुर झुर पिंजर चीना रे। जल बिन तरसे मीना, मेरा झुर झुर पिंजर चीना, ज्यूं जल बिन तड़पे मीना। तन पूछूं पंडित जोशी, मेरो राम मिलन कद होसी। तन पूछूं पंडित जोशी, मेरो राम मिलन कद होसी। हाँ, उड़ उड़ रे काला कागा, मेरा पिया ने घणा दिन लागा। उड़ उड़ रे काला कागा, मारा पिया ने घणा दिन लागा। वा जिंदो बिरे बिचूरे वो, वा जिंदो बिरे बिचूरे। मारी आस राम जी पूरे। वा जिंदो बिरे बिचूरे, मारी आस रामैयो पूरे। तने पूछूं पंडित जोशी, मेरो राम मिलन कद होसी। तने पूछूं पंडित जोशी, मेरो राम मिलन कद होसी। मेरो राम मिलन कद होसी वो, मेरो राम मिलन कद होसी रे। मेरो राम जी मिलन कद होसी। तने पूछूं पंडित जोशी, मेरो राम मिलन कद होसी। बोलो राम जी महाराज की जय। जगदम्बे मात की जय। वाजिंद जी महाराज के पूछूं पंडित जोशी, मेरो राम जी मिलन कद होसी। आंख फरूके बाई संत मिले के साईं, किण बैरण ने बिलमाया पीव परदेसां छाया। ये बार कोई कोई कांई के, कोई ने पूछे नी, पूछे जणा बे पाछे किया करे, बोले थारे धंधो चाले कांई, थारे धंधे की की करायोड़ो है। वाजिंद जी के मारे ही कोई की की आडो तो नी दे दियो है। मने तो कई दिन होगा भक्ति करूं, भजन करूं, राम जी ने पुकार करूं, पण भगवान दर्शन कोनी दिए। फेर वाजिंद जी महाराज कहवे है, रोई रोई अंखियां राती, तन दिवलो मन बाती, झुर झुर पिंजर छीना, जल बिना तरसे मीना। जद ताईं भगवान दर्शन नी देवे, जद ताईं मारी हालत तो मछली वाले जियां है कि जकी मछली पाणी हूं न्यारी रे तड़पे नी, बियां हूं भगवान का दर्शन के बिना रात और दिन तड़पतो रहूं। और मारी हालत तो बी दीपक आले समान है, जके दीपक में तेल निवड़ जावे और वो धीरे धीरे बुझणो शुरू हो जावे। और मारी भी बा ई हालत है जियां बिना तेल वो दीपक है जको फड़फड़ावे। उड़ उड़ रे काला कागा, पिया ने घणा दिन लागा, वाजिंदो बीरे विचूरे, मारी आस रमैयो पूरे। मारी आस तो पूरी कद हुवे जद भगवान मने दर्शन देवे। पूछूं पंडित जोशी, मेरो राम जी मिलन कद होसी। बलराम जी महाराज की, अनंत कोटि महापुरुषों की।